ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम गणानाहं त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नोतिभिस्वेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु। गणेशाय नमः। सरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्य न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्य नः पूषा विश्ववेदाः स्वस्य नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्य नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांति। नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चादात् अपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् अचोर्ध्वतात् अवाधरात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्त्वो जायते सर्वं जगदिदं तत्त्वस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रतीयति। त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरों गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परधरः अर्धेहेन्दुलसितं तारेण रुद्धं ये तत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्च आन्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सगुंहिता संधिः सैषा गणेश विद्या गणकऋषिः निश्चितगायत्री छन्दः गणपतिर्देवता। ओम गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमण्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं शिष्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रपदपतये नमस्ते वस्त्रलम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः जलाय नमः जललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः। एतत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गकुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रबध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्वमान् भवोद्भवाय नमः। वामदेवाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो कलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवतनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोहराय नमः। सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महावीराय धीमहि
ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्मदा शिवो पुरुषस्य विद्मः राक्षसस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे स्वर्णदक्षाय धीमहि तन्नो गरुडप्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् तदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदृष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्दिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान्नित्यं विश्वं नारायणगं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमजीवते पदं विश्वस्यात्मैश्वरगं शाश्वतगं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्म सत्यं नारायणः परः नारायणपरोऽध्यात्मानं नारायणः परः यश्च किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयते वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्यं कविगुं समुद्रेन्तं विश्वशम्भुवम् पद्मघोषप्रदेहाशं हृदयं चाप्यदामुखम् ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततगुं शिलाविस्फलं पद्याघोषसन्निपम् अस्यान्तसुसरगुं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्थिर्विश्वलोमकः स्वग्रभग्ववतिं तिष्ठन्नाहारमतिरक्कविः गिरिजगोर्धमदस्यायीरश्मयस्तस्य सन्तता सन्धावयति स्वं देहमापादतलमस्तयः तस्य मध्ये वह्निशिखा अनीयोऽर्ध्वा व्यवस्थितः नीलतो यदमध्यस्था विद्धुल्लेखे भवाश्वरः एवारशूकवत्तन्वी पीताभास्वत्यणोपमा तस्या शिखाया मध्ये परम आत्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिव स हरिसेन्द्र सोऽक्षर परमेश्वरान् सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णमङ्गलम् ऊर्ध्वरेदं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ जातवेदसे सुनभामसो ममराधि यतोनिधादिवेदा सरः परिषदि दुर्गानि विश्वानावे वसुन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले दुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसरसे नमः अग्ने त्वं मानवो अस्मान् स्वस्ति दुर्गानि विश्वा ओषपृथ्वे बहुलानोर्वे भवातोकायतनयायसयोः विश्वाणिनो दुर्गः जातवेदस्सन् सन्ननामादुरितादिवर्षिः अग्ने त्रिवन्मनसा गृणाणोः श्वाकं भवत्यविता तनूनाम् प्रतनाजितरुं सहमानमुग्रमग्निगं भवे परमात्सहस्रात् सरः परिषद दुर्गानि विश्वाशामद्देवो वायुदुरितात्यग्निः प्रत्नोषमीभ्यवद्वरेण्यराजहोदानभ्यच्छदसि स्वाञ्च आग्निर्धर्मं विप्रय स्वास्मभ्यं सौभगमायजस्व ओभिर्दुष्टमहि जोनिषिक्तं तमेन्द्रविष्णोर्णसञ्चरेम आगस्य विष्णुमि संवसानो वैष्णवीं भोगयमादेन्ताम् आत्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गप्रचोदयात् मेघादेवी दुषमाणा न आघात् विश्वासी भद्रासुमनस्य माना मया दुष्टानुसमाना दुरुक्तान् बृहत्वदेम विदते सुवीराः
मया दुष्टरसर्भवति ते विद्वया ब्रह्मणश्रीरुतत्वया मया दुष्टक्षेत्रं विन्दते वटुसानो दुषस्वद्रविणो न मेधे मेधा महीन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विना भुवादत्तां पुष्करस्तजाम् अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु जन्मनः दैवी मेधा सरस्वती सामां स्वाहा आमां मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदीशगम्याम् ऊर्जस्वती वयसा बिन्वमाना सामां मेधा सुप्रतीका दुषन्ताम् मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो ददातु हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः हरेण नागं निहितं गुहायां विभ्राजवेदध्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था सन्न्यासयोगाध्यतयश्चुद्धसत्त्वा हे ब्रह्मलोके सुपरान्तकाले परामृता परिमुच्यन्ति सर्वे अहरं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसर्गस्थं तत्राविदहरं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरस्य परसमहेश्वरः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवोदोदैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदधे नमः या दैशिष्यवतमा शिवं बभोवधे तनुः शिवाचरव्यायातपदयानो रुद्रमृडय आते रुद्रशिवातनूरघोरापापगाशिनी दयानस्तनुभाषन्तमया गिरिशन्धापिताकशी या विहिङ्गिरिशन्तहस्ते विभर्षस्तव देवाङ्गिरधरताङ्गुरुमाहिगुं दे पुरुषं जगत् शवेण वचसात् भागिरिशाच्छावदामसि यथानः सर्वमिज्जगत् यक्ष्मकं सुमना असत् अध्यवोचतति भक्ता प्रथमो देव्योऽभिषेक अहीगुश्चतुर्भाण्डं भयन्दर्भाचयादुधान्या असुव्यस्ताम्रो अरुणौ तमभ्रस्तु मङ्गलः ये जयमागुं रुद्राभितो दिक्षश्रतासहस्रसो वैशाखं हेडयीमहे असौव्योपदर्पदिनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्नुसहार्यः उदैनं विश्वाभूतानि सुदुष्टो प्रलयाग्रः नमोऽस्त्वनीलग्रीवाय सहस्राच्छाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं देभ्यो करन् नमः प्रमुञ्चतन्मनस्त्वमुपयोराग्नियोर्जां यासुदेहस्तैषवः पराधा भगवो मम अवदत्य धनुस्वरुं सहस्राक्षशतेषु ते निशीर्षल्याणां मुखाशिवो नः सुमना भव विच्छिन्दनुर्गवर्धिनो विशल्यो मानवागं मुत अनेशन्नश्रेषमापुरस्य निषङ्गतिः याते हे दुष्टमहस्ते बभूव ते नमः अस्मान् विश्वतस्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते त्वायुधाय नाथाय दृष्टवे उभाभ्यामुदधे नमो बाहुभ्यां तव तन्वने हरिते तन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यदस्तवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय जगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः हर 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 नमः सोमाय रुद्राय नमः ताम्राय दारुणाय
च नमः शृङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्राय च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च मूल्याय च नमः भार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आर्याय च लाभ्याय च नमः शस्याय च व्यन्याय च नमः सिकत्याय च प्रवाक्याय च ॐ त्र्यम्बकं जगामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं जगामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं जगामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे हन्ता च मे धर्ता च मे श्रेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे मृदोश्च मे श्रेयं च मे लयश्च मरुतं च मे अमृतं च मे यज्ञं च मे नामयश्च मे जीवादुश्च मे यद्भं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे शूषा च मे सुदिनं च मे ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आवो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असो वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति योमुष्यतपद आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपद आयतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमसायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वापामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति पापो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम्
आयतनवान् भवति एवं वेदा योऽसुरामं प्रतिष्ठितां वेद रथ्येव तिष्ठति राजाय नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तयद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायणी नमोऽस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि अथवादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्वसाईश्वरः अवराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मयः दासोऽयमिति भावत्वा समस्वसाईश्वरः अवराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मयः दासोऽयमिति भावत्वा समस्वसाईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष साईश्वरः हरिः ओं तत्सत्कृतार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः Baba, Guru Baba, Guru Baba.
गुरु बाबा विद्यादायक गुरु बाबा शांत स्वरूप गुरु बाबा स्वरूपिणी जननी मा प्रेम स्वरूपिणी जननी मा प्रेम स्वरूपिणी जननी मा प्रेम स्वरूपिणी जननी मा रण नमोस्तुते साई मा नमोस्तुते साई मा स्वरूपिणी जननी नंदे कृपा करो साई माँ कृपा करो साई माँ नंदे कृपा करो साई माँ कृपा करो साई
నారాయణ
ఓం హరి ఓం హరి ఓం ఓం హరి ఓం హరి ఓం హరి సదా ఓం హరి ఓం హరి ఓం హరి ఓం హరి ఓం హరి సదా ఓం హరి ఓం హరి ఓం ఓం హరి ఓం హరి ఓం హరి సదా ఓం హరి ఓం హరి నారాయణ హరి ఓం నారాయణ హరి ఓం నారాయణ హరి ఓం నారాయణ హరి ఓం నారాయణ హరి सदा ओम हरि ओम हरि ओम विशेष शयना नारायण विशेष शयना नारायण वीराभरण नारायण
Rama Rama Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Rama Hare Rama, Rama Rama Hare Hare, Krishna Hare Krishna, Krishna Hare Hare, Hare Rama Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna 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 Hare Rama Hare Rama, Rama Rama Hare Hare, Hare Krishna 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 Hare Hare, Rama Rama Hare Hare, विष्णु महेश्वर साईश्वरा, विष्णु महेश्वर साईश्वरा, हे ब्रह्मा विष्णु महेश्वर साईश्वरा, दया करो कृपा करो परमेश्वरा, साई राम साई राम करो कृपा करो परमेश्वरा, साई राम साई राम
परम दयाला पाप विनाशा रक्ष करो साईश्वरा दया करो कृपा करो परमेश्वरा साई राम साई राम साई राम साई राम साई राम ब्रह्मा विष्णु महेश्वर साईश्वर हर शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ हर शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ हर शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ शिव शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ अहिभूषण शिव गौरीनाथ परम सुमंगल साईनाथ गिरिजारमणा परमानंद समाधि प्रिय गंगानाथ गिरिजारमणा परमानंद समाधि प्रिय गंगानाथ हर शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ अहिभूषण शिव गौरीनाथ परम सुमंगल साईनाथ गिरिजारमणा परमानंद समाधि प्रिय गंगानाथ गिरिजारमणा परमानंद समाधि प्रिय गंगानाथ हर शिव शंकर भोलेनाथ शिरडीपुरीश्वर साईनाथ के साई राम तुम रखवाले धरती के साई राम तुम रखवाले के साई राम तुम रखवाले धरती के साई राम तुम रखवाले दुख दूर करने वाले के साई राम तुम रखवाले के प्रिय राम तुम रखवाले के प्रिय राम तुम रखवाले शिरडी के साई राम तुम रखवाले शिरडी के साई राम तुम रखवाले के साई राम तुम रखवाले भक्तों के दुख दूर करने वाले भक्ति के साई राम तुम रखवाले पिता के प्रिय राम तुम रखवाले शिरडी के साई राम तुम रखवाले शिरडी के साई राम तुम रखवाले साई राम तुम रखवाले साई राम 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 साई राम राम हरे हरे साई राम
राम राम साई राम राम हरे हरे जो साई नाम गुण गाता है जो साई नाम गुण गाता है वो भवसागर तर जाता है वो भवसागर तर जाता है साई राम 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 साई राम हरे हरे जो साई नाम गुण गाता है जो साई नाम गुण गाता है वो भवसागर तर जाता है वो भवसागर तर जाता है राम राम साई राम राम वीर मारुति गंभीर मारुति गंभीर मारुति वीर मारुति गंभीर मारुति गंभीर मारुति वीर मारुति अति धीर मारुति अति धीर मारुति वीर मारुति गंभीर मारुति दूत मारुति अंग मारुति गीत मारुति राम दूत मारुति गीत मारुति संगीत मारुति दूत मारुति राम दूत मारुति राम दूत मारुति भक्त मारुति राम भक्त मारुति परम भक्त मारुति भक्त मारुति राम भक्त मारुति राम भक्त मारुति वीर मारुति गंभीर मारुति वीर मारुति अति वीर मारुति गीत मारुति संगीत मारुति दूत मारुति राम दूत मारुति मारुति राम भक्त मारुति भक्त मारुति परम भक्त मारुति राम की जय हनुमान की जय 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 राम की जय सिया राम की जय बोलो राम की जय साई राम की जय वीर मारुति गंभीर मारुति शांति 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 समस्त लोक सुखिनो भवन्तु समस्त लोक सुखिनो भवन्तु समस्त लोक सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय साई राम जी
నారాయణ